नाज़री नवामी न्यूज़ में ख़बरुनि सिलसिलो जारी आहिनि तव्हांखे इस्लामाबाद मां ख़बर ॾींदा हाणे साइंस ऐं टेक्नोलॉजी वारे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी وزیر आहे त मरियम नवाज़ ऐं बिलाल भुटो ज़रदारी शो पीस شوپیز समूरा फैसला नवाज़ शरीफ़ شریف आसस ज़रदारी زرداری आहिनि पंहिंजे ट्वीट में फवाद चौधरी चयो त बिलाल भुटो ज़रदारी ऐं मरियम नवाज़ शो पीस आहिनि हिननि जा फैसला नवाज़ शरीफ़ ऐं आसूस ज़रदारी कंदा आहिनि हू पंहिंजे केसनि मां निकिरणु चाहिनि था बाक़ी ॿियनि मामलनि मां हिननि का दिलचस्पी नाहे ॿारनि सां ॻाल्हियूं करे कंहिं वज़ीर सियासत वापिस महमूल ते अची वई आहे हाणे न त लॉन्ग मार्च थींदो न ईस्तीफ़ाऊं थी समूरा माण्हू पंहिंजी पघार अॻु पंहिंजे चयो वज़ीराज़म जी पहिरीं ॾिनी आहे इन पॉलिसी जे नतीजे में पाकिस्तान में ड्रोन्स ऐं ख़ासि तौर ते ज़री ड्रोन जी इंडस्ट्री में दरामद बि मुमकिन थी सघंदी मज़ीद ख़बर dot com